एक ठन बात पूछना चाहत हूँ कि मोला वीडियो सिंगल बनाना चाहिए कि हमला दुनों झन ला बनाना चाहिए, तेला कमेंट में बताइहो। किसे तो यार भाई राम, वीडियो ला देखथस लेकिन सब्सक्राइब काले नहीं करस, लाइक सब्सक्राइब कर दे यार। देख तो तोर चलते मैं अतेक बिहन्ने बिहन्ने नहे नुहिन के तैयार, अउ ते वीडियो ला देखत हस लेकिन लाइक सब्सक्राइब नहीं करत हस यार। लाइक सब्सक्राइब कर यार, अउ घंटी हे तेला भाखा हिले देबे। हाँ, त बाकी मजा मजेदार घल वीडियो आही यार, बाकी हमरो लोकल देहाती वीडियो ला घल देख देव, हल्का फुल्का कुछ टैलेंट टूलेंट आही त मजा आ जाही। देख तो हमर गांव के सीन, ये दे। त देरी झिन करियो संगवारी हो, थोड़ा सा लाइक सब्सक्राइब घल करियो, वीडियो च ला झिन देखियो। वीडियो ला तो देखेच ले बनात हूँ आखिर के, लेकिन कमेंट मन घल करियो। तो संगवारी हो, मोला बारात जाना है आज, का कहते हैं, कुमा गाँव। तो मैं अभी नहाए धोए जात हूँ संगवारी हो, खास करके मैं नदी च ला आत हूँ नहाए। अउ आप मन तो बोर वोर में नहात होइहो, अउ कोई नदी ला नहाए जाथो तो कमेंट करियो कि हमरो गाँव में नदी है कह के। हमर गाँव के नदी देखो कतेक साफ दिखत होही, इतना साफ तो नहीं है, ज़्यादा साफ, काबर कि नदी ये ले चीला उला वो सब आथे। अउ एक ठन बात पूछना चाहत हूँ कि मोला वीडियो सिंगल बनाना चाहिए कि हमला दुनों झन ला बनाना चाहिए, तेला कमेंट में बताइहो।